ना लेला ना केहू मर जाला बबुआ का हो तो इनका बीमारी रह गुजर गईले केहू कहला कि का भइल हो तो देखो ना एक्सीडेंट भइल हो आ गुजर गईले। हां दोनों किडनी खत्म बा। ई आज के बात ना हो ना बहुत लोग कहला कि अपना बेटा बेटी के जो शिक्षा देहल जाला तब माई बाप के पूर्ण प्रताप मिल जाला। हमर बात ध्यान में रखो कहे से कि ब्रह्मा जी जौना बेरा अपना क्रोध में आ गई रहे एक समय में खिसिया गईले आ खिसिया के जब खिसियले तो उनका शरीर से एगो लड़की जन्म ले लड़की जब उत्पत्ति ले तो कहलस कि पिताजी हमर काम का बा हमर नाम का रही कहले कि पुत्री तहर नाम रही आज से मृत्यु तो काम तो आज से हम उत्पत्ति करब रचना करब तो तू ओकरा के मारे कटे लगी कहली कि देखी ना कैसन वो पिताजी बानी कि जन्म देहल जाला तो निमन निमन शिक्षा देहल जाला और रउआ कहतनी कि तू जा तहर आज से मारे काटे वाला काम हो गई। वो मृत्यु नाम के लड़की लगली रोवे कहली कि बताई हमरा के ऐसन वो काम देहल कि धरती पर के दोष हमरे पर रही। ब्रह्मा जी कहने कि ना तपस्या भी करबू तो अगर दूसर काम हो जाई तपस्या कइले बाड़ी वरदान मिलल बा कि जा तहर नाम मृत्यु हो ठीक बा तुम मरबू कटबू लेकिन तहरा पर दोष ना आई। काहे दोष ना आई ऐसे जे फलाना मरल बड़ी तो चल भाई इनकर उम्र हो गइल हो तब गुजर गइल बाड़ी। केहू नया में मर जाता तक लोग कहला कि ना ना फलाना के लड़का के तबीयत खराब भइल तब मरल केहू कहला जे मृत्यु मरले बाड़ी ना केहू ना करले लेकिन मारे ले उहे लगा देले हमने